पति देबे मोला, हृदय भगति मति सारंग पानी, अइसने पति। काबर? राजा राठी मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, तो अइसे पति मोला दे, ते धर्म धारण करने वाला हो। कहिके शिव जी में अभिषेक करत हे, अउ शिव जी पूजा करबे, सुंदर पत्नी मिलही, पति मिलही। हाँ, अब मिलथे तब आदमी पूजा करथे, बिना फायदा कोई काम नहीं करे, मैं बता दे। ये रामायण होथे तेमे कहीं नहीं मिले कथा, बड़े बड़े बात बनथे। कथा होथे जेकरा, त ओकर तीर्थ के निवास रथे। जे दिन राम जनम श्रुति गावही, अउ तीरथ सकल तहाँ चले आवही। जे दिन भगवान के कथा का आयोजन होथे ना, ओकर जम्मो तीर्थ के निवास हो जाथे। ओकर ज्योति जलथे ना, ओकरा वो भगवान करा। हाँ, ओमे सब तीर्थ के निवास। अउ तीर्थ आगे मतलब देवता आगे, अउ देवता आगे त एकर कथा सुना सुना अपन जो भी दुख हे ना, ओला बताना चाहिए भगवान ला। मने मन में चिल्ला के मत गोठिया, सब्बो झन चिल्लही त हमन मर जाबो। मने मन में कबे मन के बात ल गड़रिया जाने, अइसे हमर छत्तीसगढ़ी में कहावत। त मन के बात ल गड़रिया, गड़रिया मतलब उही ल कथे, जे गड़ने वाला हे तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सियान मन हाना जोड़े हे तेला, मन के बात ल दूसरा जान सकथे का? केवल परमात्मा जानथे ए बात। त मने मन में जो भी दुख हे तेला बता दे, नौकरी चाकरी मिल जातिस वो दिही, बने बने छोकरा मिल जातिस वो दिही, लोग लइका आतिस वो दिही, लड़की आतिस वो दिही, लड़का आही वो दिही, एक ठन नहीं दू ठन, जा उही ह दिही। तब तो कथे जामर जी आए, कइसे बरोबर दिखथे बहिनी, दोनों झन सकल सूरत। जांवर जी आए बहिनी, हम कइसे पोसथन तेला हम जान। कई जगह देखे ल मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देने वाला कोन हे? वो परमात्मा। अउ ओकरे से याचना करो, अउ दुनिया ल मांगबे सब हरने वाला हे ददा। केवल देने वाला परमात्मा हे, अउ उही ल मांगो तब मन के, हाँ, मुराद ह पूरा होथे, तब आदमी पूजा पाठ करथे, बिना फायदा के नहीं करे। मैं बता दे, फायदा हे तभे पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या कथे मोला अइसे पति दे, धर्म धारण करने वाला हो, कहिके पूजा पाठ करिस अउ वापस राजमहल आथे गा। अउ राजमहल आई तब दई ददा बइठे रहे भानुमान चंद्रमती रानी। त सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता, अउ उनकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवता आशीर्वाद दिही जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। रामायण में लिखते हैं तुलसीदास, अजी प्रातः काल उठते रघुनाथा, राम हो। माता पिता गुरु नावहि माथा, राम हो सिया राम। रघुनंदन मेरे राम, मेरे राजीव लोचन श्याम, तेरे नाम से मुक्ति, तेरे नाम से तेरे नाम से मुक्ति मिली, तेरे चरणों में चारों धाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी देवता माता पिता हे, अउ दई ददा के आशीर्वाद मिल गे, मतलब समझ जा, जम्मो देवता के आशीर्वाद मिल गे। त आजकल उसने बेटा नहीं, हे नी? दई कहाथे, "चल न बेटा, सूजी लगवा देते रे, रात दिन खांसा, रात भर में मर जाबे वा, बिहनिया लेगहूं, अभी साइकिल पंचर हे।" अउ बाई ल कहन दे, "हाँ, चल जी, थोड़ा छुरा से, हाँ, चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे।" बाई के फरमाइश भले पूरा हो जाए, मैं नहीं कहा तो का, बाई तोर जीवन संगनी के फरमाइश